होगे चंपा, का होगे दाई का, ये दाई? चंपक माँ। काय चंपक बाबू? चंपा कइसे गिरथे? कोन जनी, ये दे रे, हाथी लइका, कइसे अटके दुआर में चक्कर आय? एक काम कर, ते देखत रह चंपा ल, मैं डॉक्टर ला धर के लावँव। अरे जा या, जल्दी बला ना भैया। चल ठीक हे, जात हँव। नमस्कार डॉक्टर साहब। अरे नमस्कार, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। कहाँ एकदम लकर धकर जात हो डॉक्टर साहब? मैं चारामा जात रहेंव काम से। चारामा जात रहे हो? हाँ। अउ मैं तुम्हर घर ती जात रहेंव डॉक्टर साहब। अइसे का बात? हाँ भाई। हाँ, आदरणीय बड़े भैया पुरुषोत्तम दर्रो की तरफ से 20 रुपये का सम्मान राशि प्राप्त है। पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद। घर में जातेव, देखतेव तब समझ आतिस। तो थोड़ा काम से आत हँव ना, फिर चल दूँ ना जी। अरे यार, तबीयत खराब हे लइका के। जनक पर देख लेतेव, ओकर बाद चले जातेव चारामा जी। चल ले, ठीक। ले चल, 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 चल। डॉक्टर साहब। हाँ। ये दे बइठे चंपा। अच्छा, ये ले गए। हाँ, अच्छा से चेक कर लो। हाँ। इंजेक्शन पानी जरूरत लगही लगा दूँ, मैं साइड में खड़े हूँ। ठीक। देखा नोनी हाथ ला। कइसे लगथे नोनी? पता नहीं डॉक्टर साहब, जब से मिला हूँ ना, तब से एकदम चक्कर चक्कर लगथे। खाना वाना खाता नहीं अच्छा? खाना नहीं खा सकूँ, उल्टी हो जाथे। ओ झोला छाप डॉक्टर मन। नमस्कार मंडल। का बात हे डॉक्टर साहब? तो चेक करे हँव, ठीक हे लइका। अच्छा हे ना लइका? हाँ। लइका भी थोड़ा ठीक हे गा, लेकिन बात थोड़ा अलग हे। हाँ? अरे भाई, कोई बीमारी रहतिस त मैं इंजेक्शन लगा ठीक कर सकत रहेंव जी। अच्छा, कोई बीमारी नहीं है। अरे बीमारी कुछ अलग टाइप के हे ना, कइसे बताऊँ? देख डॉक्टर साहब, ते लइका के बारे में मोला नहीं बताबे, तो मैं लइका के इलाज ला कइसन टाइप के करहूँ डॉक्टर? अरे भाई, तोर लइका गर्भवती हे गा। का बोले हो डॉक्टर साहब? अरे यार, ओकर गुड्डी गुड्डी हो गई। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। वही समय के बात हे भैया हो। हे मंडल के टूरी डोंगरगढ़ के मेला घूमे बर जावन लगिस। सिया राम, जय सिया राम। हे डोंगरगढ़ में मेला घूमिस टूरी मस्त, तहन अपन मौसी घर मस्त रुकन लगिस। सिया राम, जय सिया राम। ओ डोंगरगढ़ के मेला ला घूम के अइसे दाई हो। ये तहन काला खाइसे, काला पीसे, बोल हम नहीं जानन, कहन लगे कहो सिया राम, जय जय सिया राम। अब टूरी घर में अइसे ओकर अचानक तबीयत खराब हो गे। तहन मंडल ह डॉक्टर ला बला के लावन लगे कहो सिया राम, जय सिया राम। अउ डॉक्टर ह धीरे धीरे टूरी ल चेक करत हे। बीमारी के पता चल गे, कहन लगे कहो सिया राम, जय सिया राम। हे मंडल के टूरी कुंवारी हे दाई हो। ओ जी, ओकर पेट में गुड्डी गुड्डू आवन लगे कहो सिया राम, जय जय सिया राम। दही न खाए बर खाए। कोटवार। हाँ। मैं तोर पाँव परत हँव कोटवार। हाँ। ये मंडल के इज्जत ला एक बार बचा दे कोटवार। कइसे? ये बात ला तोरे तक के रख कोटवार। काला? कोई ल मत बता कोटवार। अच्छा, ये बात ला कोई ल नइ बताना हे। हाँ कोटवार। माने दबा के रखना हे। हाँ कोटवार। कोई दबाय के चीज हे तेन दब जाही। ते नइ बताबे त नइ जाने कोटवार। मैं तोला पूछथों मंडल। हाँ, हाँ। अतिक बड़ ते बात ला दबा देबे कथस। हाँ, कोटवार। ओ साइनिन कुम्हड़ा के नार ला चखा देबे राम। ओ साइनिन कुम्हड़ा के नार ला चखा देबे मंडल। पत्ता यहाँ चाकर चाकर लोई हे ये दे। शुरू शुरू में फरथे न पत्ता म तो पा जाथे, नइ दिखे। जब ये कुम्हड़ा के लोई ह बने बड़हर बड़हर बने अइसे रोंठ होगे। रस्ता के रेंगइया मन का कही, "अई, मंडल के सानी म बड़े जान कुम्हड़ा हे यार।" अउ ते अतिक बड़ बात ल ते मोला दबा देबे कथस मंडल। हाँ कोटवार, हाँ कोटवार। मोर सने बात हा नहीं। अरे तोर पाँव परत हँव कोटवार। हाँ। जतिक पैसा मंगबे ओतिक ये मंडल दे बर तैयार हे, लेकिन मंडल के इज्जत ला एक बार तोर रखे लगही कोटवार। अच्छा, पैसा कौड़ी दूहूँ कथस? हाँ कोटवार। मोला? हाँ कोटवार। मंडल। हाँ। पैसा लागे। हमला पैसा कौड़ी नइ लगे मंडल। सही बात हे कोटवार। हम बताबो त हमला का मिलही? हाँ कोटवार, हाँ कोटवार। तोला नाती नतनी मिलही। वाह रे पागल हो, एकरे बर बोलेंव मैं तोला बार बार। अरे लइका सज्ञान होगे चंपक मा, ते चंपा ल कहीं जगह मत भेज कहिके। मगर आज तैं मोर बात ला नइ माने, लइका ला भेज दे। ए चंपक मा। काय चंपक बाबू? बने हे वो लइका हो? हाँ या बने। हाँ? बने हे लइका हा। ए बता, डॉक्टर ला बला के लाए रहेंव मैं। हाँ। चंपा के तीर में डॉक्टर गे रिहिस, ते हा उही जगह में रहे या कोई काम करत रहे अंदर तीर? अरे मैं तो अंदर में काम करत रहे। अंदर में काम करत रहे। हाँ। कोई बात जानथस लइका के बारे में? जानथस? जानत होबे त बता दे चंपक मा। अरे लइका अभी बने हे, तेला जानथों दाई। लइका बने हे, तेला खाली जानथों। अउ लइका, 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 पागल। एकरे बर बोलेंव मैं तोला। अरे, उठ। अरे, समधी मिले रहिस चंपक मा, अउ चंपक के बारे में बोलत रहिस। लइका सज्ञान होगे, समधी बिदा ला कर देती। घर में आतिस, खातिस, कमातिस कहिके। ते का बोले? ओकर लइका भैंसा चराथे, ओकर लइका पढ़ई लिखई छोड़ दे। दाई बोले ना? का बोले? अच्छा नाम कमाहस। मैं का जानों मंडल, ऐसा हो जाए मंडल। ऐसा जाने रहते मैं मेला नहीं भेजे रहते यार। आदमी जनम ला दे। आज का करम में का लिखा हे, मैं का जानों मंडल। ये पैर में गिरे के लायक नहीं हे। अरे तोर सूरत देखे के लायक नहीं हे। अरे तोरे जइसे नारी लगत हे। अरे जेकर घर के नारी सियानी ओकर घर के मरे बिहान। अउ तोला तो चुल्लू भर पानी में डुबा। वाह चंपा, अच्छा नाम कमाहस चंपा। अरे ते अधिक नहीं सोचे कि मोर माँ बाप के ये गांव में कितना बड़े सम्मान रहिस। आज सम्मान ला ते बर्बाद करके रख दे चंपा। अरे मैं बड़े घर के लइका हूँ, जो चीज ला बोलत हूँ वो चीज ला लात हूँ। अधिक नहीं सोचे ते। अरे तोर जइसे लइका ला चंपा, तोर जइसे लइका ला तो टुकड़ा टुकड़ा काट के फेंक देना चाहिए चंपा। कान खोल कर सुन, ये लइका ला घर से निकाल, अउ नहीं निकाले तो सोच ले चंपा के बाद, ये चंपा के साथों साथ कहूँ ना। निकाल घर से। हे भगवान, आज लइका ला, ए लइका ला निकाल ले, निकाल ले। अगर लइका ला नहीं निकालबे, मैं तोला मार काट के ए घर ले निकाल दूंगा। निकाल ले, अच्छा हे। ए लइका ला निकाल ले, निकाल ले। जइसने कहे वइसने तोला लान लान के देंव, जइसने खाहूं कहे वइसने तोला खवाएंव। करू ला मैं खाएंव त मीठ ला तोला खवाएंव। आज घाम के ला छाया करे, 9 महीना तो कोख में रखे, कहीं भी बेटी सकतो। आज जाती क्या घर की क्या करते, मिट्टी मिला दे, हाथ लगे मंडल, मंडल। मजा ले ना चंपा। का होगी बा? आदि तो मोर इज्जत लइका कहिके अपने गोदी मा दुलारे। अइसे आज मुझसे का अपराध होगे बा? तुम मोला घर निकाल। तो ऐसे आरती उतारो। अब का होगे बा? अइसे कर। वो गलती मोर से होगे। तोला मेला भेजे वाले हत्यारी भी तो। वंचित के बाबू माँ के एक भाखा नहीं के हे। माँ के गलती नहीं हे, गलती मोर हे। अइसे के तो मुंह टूट गइसे अभी। चल, ए घर में होना। ए घर में तो ना। अउ कान खोल के सुन ले, आज ले ते मोर लेखे माल दे सबे तोर लेखे माल दे। नहीं बा। अउ जिहाँ के बोझ हे वहाँ लेके रख। अगर ये घर में कोई दोबारा आए, माँ कहे चिल्लास ना, तो खून के निकल जा। यहाँ रे हत्यारे, तोला मारना के, बचा दे, जान तो बचा दे, बचा दे। 9 महीना ले मरद के कतको जोखिम सहिथे जी। नवा जनम लेथे कतको। दाई ओ कहिथे जी। बाप बिटवा बनाथे। कइसनो अंगना छाप ला। सुख मा दुख मा कहूँ कहूँ तुम। झन भूलव। तू बेवफा है जो मैं जान जाती। तुझसे कभी दिल ना बदनाम हो गया। मोर माँ बाबूजी मन मोला घर से मार पीट के निकाल। तोर माँ बाप मन तोला घर ले मार पीट के निकाल दिस। अइसे का गलती करे बहिनी? तें तोर माँ बाप मन तोला घर ले मार पीट के निकाल दिस या? कोतवाल, तो सही बात ला जानत हे कहाँ हे? आई ओकर बात ले झन पूछ बहिनी। अउ डोंगरगढ़ के मेला तब ले मार फसर फसर नींद भाजत हे वो। मैं नइ उठाओं बहिनी, मैं कोनो उठाओं त मार पड़ जाही। मोर नाना दीदी, चंपा हे, अइसे कभी तान उठ जाही। आई चंपा हे तो तान उठ जाही। ले बहिनी, अरे कर वो मैं उठावत हँव ना। आई ए कुट्टी के पापा। उठ ना वो। आई ए कोतवाल। कइसे चुरुमुरु करथे दाई? आई ए कोतवाल, उठ ना वो। आई ए चंपा। मोर से नइ उठे बहिनी, जा तैं उठा ले वो। कोतवाल भाटो। ते एहू आ गेस कोतवालिन? आई मैं चंपा हँव भाटो। मोर चुपे सुतन दे, मैं बतात हँव। आई उठ ना भाटो। मैं तो दे दूँ एक आध घांव। आई उठ ना भाटो। दे तो दे। वाह, त ते हमर घर काबर आस वो? ते हमर घर काबर आस टूरी? त मैं कहाँ जाऊँ भाटो? जा भाई जा, हमर घर कोतवालिन अलग टाइप के हे। जा, जा मनी, जा। सुनत हस भाटो? हाँ। मोर माँ बाबूजी मन मोला घर से मार पीट के निकाल दिस भाटो। काबर सारी? उही डोंगरगढ़ वाले भाटो। हाँ, डोंगरगढ़ वाले भाटो। उही के मोर संग चलो महूँ जात। मोर बात ला मानेस? यह डाहन फेंकत हे, वह डाहन फेंकत हे। अब होइस। का जानो भाटो, मोर संग अइसने हो जाही। तुमन सब जानथो। नौकरी लगे बर जात हों अइसे कहिके हवे। हाँ। मोर से मोबाइल नंबर मांग के लेगे। फिर आज तक मोला एक बार कॉल नइ करिस भाटो। एको घांव कॉल नइ करिस? हाँ। अब हो गे रे तोर दिन काल। इही ले समझे नहीं, कहीं देखथों तहन फट ले मोहा जा। हाँ। ओकर मोर प्यार के निशानी मोर कोख में पलत हे भाटो। बने फल फूल खाबे। मोर बनौती बना दे भाटो, नहीं तो तोर घर में आत्महत्या कर लूँ भाटो। आई राम, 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 राम। टूरी कइसे दिखत हे वो? पियर, पियर, ते मोइबे, मोइबे। ए, चंपा। चीप नोनी, चीप, चीप। आओ, चीप, चीप, चीप। चले रे, नमस्ते दादा, घुरघुरा कहाँ गोटारा नाकी के। ए, तोर देखते नहीं भाई हो। ए, तोर बदली करे खुद ही ना। तुरते लोहाटी ना बदल बदल देते मैं। ए, चंपा। घुस तो, एक ऐसे सरप पुन्नी मार के आनते। बहुत जान के देखत हों, देखत हों। ए, अरे सुनते से कहीं, अउ तहू मन कहत हो, कोतवाल आरुग कुछ नहीं बोल सके, एक शब्द नहीं बोल सके। अब देखना कोतवालिन ला, कोतवालिन के कइसे हवा निकारत हों, फूस, फूस। देखना, हाँ, कइसे दबा होते हैं, अइसे दबा के रखे हों कोतवालिन ला। ये ए, कुछ बोलिस? हैं, कोतवालिन के हवा निकले चालू हो गे। ए, देख, एक शब्द नहीं बोलिस। ए! त जलेबी नइ रहे बहू जी? जलेबी नइ रहे तो ये कराते। ले, अब मैं का कहत हों? कोतवालिन के हवा निकाले गे हों। मोरे हवा निकल गे दादा, पूरा पंचर हो गया। हे, काय? हे दादा। काय हो? कैसे आदमी है यार? चुप ना। हम तोर बीबी, ए, ए। हम तोर आदमी होथन। बहुत बेकार औरत है। मैं बेकार नहीं हूँ। जान में कीड़ा पड़ा। बड़ा बेकार आदमी है। ले, बेकार आदमी होते हैं, बेकार आदमी है। चुप ना बे। बोले चुप। राजिम में यार, मैं आरुग फोसवा छू। बुद्ध ले गिर गया। ए कोतवालिन, ए कोतवालिन, तोर कइसे लगथे? मोला गुस्सा लागत। ए डहरा। कहाँ जाऊँ? एकर खड़े हो। कहाँ खड़े हो? जतिक जान के, देखा तो जतिक जान के। झार मारे, झार मारे तो। झार मारे, झार मारे। हाँ, तब के मारा खतम करी, मार डार। झार मुरई, झार मुरई। का मुरई कहा तो मरई कहा? हाँ, मरई के। मुरई खा, खा के। अरे कोतवाली ला अलग धरम होत हे। नी बताहूँ तब तक ना हित दशा करही। ए कोतवालिन। आई काय कोतवाल? ते गाँव कोन अस? आई मैं कोतवाली नो या? मैं कोन हूँ? कोतवाल। कोतवाल। कोत मने अदालत। हाँ। वार मने सैनिक। हाँ वो। कोतवालिन गलती कर डरिस। कोन हव? लइका हा। हाँ। आज वो हमर अंगना में आहे। हाँ। हमू कोतवाल हन। हाँ या। गाँव के सियान हन। हाँ वो। हमला गाँव के सियान समझ के आहे। हाँ या। ओकर माँ बाप ह मार के निकाल दिस। हाँ। लइका हमर अंगना म आगे। हाँ वो। मोर से बहुत जन से गलती होगे कोतवाल भांटो। मोर भविष्य ला, मोर जिंदगी ल बचा देव भांटो। आई। अइसे कहिके हमर अंगना में आगे। आई, उसने आ रही से हो? तोल खेदार देबो। आई, नहीं खेदार नहीं यार। हमर गांव में बड़े बड़े पंच सरपंच बइठे हे। हाँ। काबर बइठे हे? आई, काबर बइठे हो? काकरो बिगड़त हे तेल बनाए बर बइठे हे। आई, हाँ वो। अइसे कर। हाँ। ते लइका ल खवा पिया के रख। हाँ। आज ओकर बेटी हे, हमरो बेटी हे। हाँ वो। गांव के इज्जत हे। हाँ वो। मैं सरपंच पटेल मन ला बला के लात हंव। हाँ। अब ओकर फैसला करबो। हाँ भैया। ए सरपंच। काय जे? चल घर डहन चल। काबर? मैं मीटिंग में दू चार झन ला सकलत हंव। तुम्हर घर में? हाँ, घर में बइठबो, कहाँ बइठबो? का हो गए? अब इही कर कइसे बताहूँ तोला? दू चार झन सब सकलही ना, मने सरपंच, पंच, पटेल मन ला मैं सकलत हंव। अच्छा, अच्छा, चार के बीच में बात ला खोल बे। हे नहीं भाई? हाँ। ले घर डहन जाबे। ले ठीक हे। मैं पटेल ला बलात हंव। ए, पटेल, तोर कुआं म ढकेल। मैं कोटवार हंव, कोटवार। हाँ। ए दे, एला धर, एला धर, एला। एला धर। मैं वहती ल देखत हंव रे, कहाँ हे कहीं? हाँ, तोर आँखी कब ले कमजोर होगे? अरे, कइसे करबे बेटा, सियाना शरीर रे, नइ जानस को। चल, गौमूत्र पीबे। ए! ये मोर गौमूत्र पियाबे रे। कारी गाय के। कारी गाय के, धौरी गाय के नइ चले। हाँ, हमर घर चल, मीटिंग रखत हंव, मीटिंग। तुम्हर घर? मीटिंग सकलत हंव। खास करके? हाँ। मैं नइ आवंव साहब। काबर? जा रहे हो? रचारच मोला पर के कनिहा कुबर धर ले बाबा, मैं नइ आवंव। अरे, वइसन बात नो हे ना। तो कइसन हे? ए लइका मन खेलत रहिस गिल्ली। मत खेलो बेटा, हो आँखी कान ला फाड़ देथे। ओ, अइसे गिल्ली मारिस पटेल डंडा में। हाँ, हाँ। मंडल के सानी में फेंका गे। वाह देम रे। हाँ। ओहो। उहाँ फरे रिहिस बनती बर कुम्हड़ा। नहीं, नार मन तो दिखत हे। ओ, जब कुम्हड़ा परिस पटेल, कुम्हड़ा टूट के ढुलत ढुलत हमर घर आगे। वाह, फायदा होगे। कइसे? अरे, कुम्हड़ा ढुलत आगे। हाँ। पहिलो रांधो महीन डाल के खाओ चटर चटर। निशा हे। काबर? हे, अब ओकरे फैसला करना हे। का रे कोतवाल, नान नान कुम्हड़ा तुमा मीटिंग राखथस रे। काकर कुम्हड़ा ए, काकर तुमा ए। बने, बने रोट हे का रे? हाँ, बने अइसे हे। एक आध चानी हमूल मिल जाही का रे? सबो ले जाबे हमला का। नहीं, ले चलो। ले चल, आवत हंव, आवत हंव। ये कोतवाल घलो ना, नान नान कुम्हड़ा तुमा मीटिंग राख। ए, मंडल। का? अरे, तो खबर नइ मिले हे? का के? काहे में रे, मड़ई के हिसाब किताब करना हे। का रखे हो तर? ओकर हिसाब मीटिंग रखत हंव। का के मीटिंग करथव घेरी बेरी? का के मीटिंग करथव घेरी बेरी रे? कभू तेकरा बरोबर गोठियाथे, बने गोठियान लिया हे। ले चल आत हंव। उही पाय के तोर बाप मन कोई नइ भाय, तोर बाई नइ भाय खुद। दिमाग खराब। घेरी बेरी मीटिंग, घेरी बेरी मीटिंग, तमाशा लगाए बर। चल, चलना चाहिए। कोटवार। हाँ। एती आ। हाँ। तोला बोले रहेंव ना? हाँ। पटेल आही ते मीटिंग में मंडल ला मत बलाबे कि कइसे बलाथस? तब पटेल ते बोले हे। बात कर खत। वो गांव पटेल हे। ओकर बिना कहीं फैसला नहीं होय। अउ ते गाँव के मंडल। का बात हे, जल्दी कर। जल्दी कर। तोला नहीं बलाते घलो। अउ तुम्हरे घर के केस हे। ते पाय बलाना पड़त हे। ए, कोतवालिन। आई काय कोतवाल काय? ला सामान ले निकाल। आई लानत हँव। ए रे, रब ले निकालो, मोला वंते ढा जाए। आई ये लाड़ रे भैया। ए, पटेल, ए दे निकाल डरिस। निकाल डरे? हाँ। सरपंच। हाँ। एक तो भी पार कतिक जड़ हे। कहाँ? कुमड़ा। अरे ये दे। हाँ। तरी तरी देखथस। ए, हम कुमड़ा देखत हँव रे। कोतवाल। हाँ। काकर घर टूरी? ओकरे ताय, मंडल के दो। मंडल के? ओकरे टूरी ताय मंडल के। एक ठन टूरी हे। एक ठन टूरी, टूरी अउ कहाँ हे? एक ठन हे। हाँ। कोतवाल। हाँ। कइसे मोला आधा शीशी हे का? नहीं, आधा शीशी नहीं, तेला पी दे। अब तो नाश हो गई। मैं वइसा शीशी नहीं कहा रे, कोतवाल। अरे, हमन हे का कथों का? नहीं हे, नहीं हे। पेट में, पेट में। अरे भाई, का होइस रे? कइसे कोतवाली करथस, मोला समझ नहीं आय। अउ आधा शीशी। का? उहीच हे। उहीच हे। अरे मैं ओकर सुनता करत रहे। हाँ, उहीच हे। कइसे होइस बता? अब बताहूँ तब जानहू पटेल सरपंच हो। बताबे तब हे जानबो, कइसे सरपंच? हाँ, हाँ। अब देख सरपंच पटेल गलती कर डरिस। नहीं लइका हे का? से बोल ना भाई। समझे करो बात ला। अबे लइका ह गलती कर डरिस, घर में गिस, एकर माँ बाप ह मार पीट के निकाल दिस। टूरी ला। टूरी ला। बताओ। हैं? अउ मोर घर आगे। हाँ, हाँ, हाँ। महूँ गाँव कोतवाल हँव। हाँ, हाँ, हाँ। वाजिब हे। मोर परान ला बचा ले भांटो। मोर जिनगी ल बचा दे ओ भांटो। कस रे, ते मंडल के दमांद अस। नोहन, नोहन बाबा। अब ये कहाँ बसता रे? अरे भाई लइका मोला भांटो कहाथे। हाँ, तो मंडल के दमांद अस नहीं त। गाँव के दमांद हँव। मंडल के दमांद हँव। सबके भांटो हँव। वाह। ए? त मैं हा, ते रो मत नोनी। हमर गाँव में पंच सरपंच सब बइठे हे। हाँ, हाँ। काबर बइठे हे? हाँ, हाँ। हाँ। काकरो बिगड़े से तेला बनाए बर बइठे हे। अरे बनाए बर बइठे हे। सही बात हे। ओकरे बर समाज सकेलथे। हाँ, हाँ, हाँ। त मैं हा, ए दे ला दे ददा हो, तुँहर मन करा। अब कइसन बात हे, का हे, तेला अपन तुम पूछताछ करो जी। हाँ, हाँ, करबो, करबो। सरपंच। हाँ। कोतवाल हा मोला कुम्हड़ा ढुलत आगे कहीं बलाइस। सही बात। त मैं यार, हाँ, हाँ। इहाँ देखथों तो वहाँ दूसरा कुम्हड़ा दिखत। दूसरा कुम्हड़ा हे। भाई, कृष्ण जाने गीता। गीता। महतारी छ बताही पिता। हाँ। सही बात हे। है नहीं भाई? हाँ, हाँ। भाई, एक पक्ष दिखथे सरपंच, हाँ, हाँ। अउ दूसरा पक्ष हे नहीं, त हम फैसला कइसे करबो? कइसे फैसला होही? हाँ। कइसे फैसला? हाँ, दूनों पक्ष होना चाहिए। दूनों पक्ष होना चाहिए। अरे, दूनों पक्ष होही त फैसला हो सकथे। हाँ, हाँ। सही बात हे। तब नहीं। लइका ल पूछो। नहीं सरपंच। हाँ। पूछ, सियान हो, पूछ। ये नोनी। बने सही सही बोलबे। कस रे? जब जब लेकर मीटिंग में तब तब ते कानाफूसी कर सकते हैं। का तो रे? पिए बिना फैसला नहीं कर पाते। हमरा सियान मन का बलाते हैं? कहीं नहीं के हो। वाह। अरे, एक एक झन करे के रिसे काबर बला रे, चार झन ला। बता रे भाई। ले साले, दुश्मन करो। अब देखो तब पूरे फंसा रे। ये नोनी। हाँ, बता। ते बता, ये चीज धर के लाय हस, काकर ए, कोन ए? बताबे तब जानबो हम। सही बात हे बाबा। हाँ। दोनों झन साथ मिलके डोंगरगढ़ के मेला गे रहिन। कस रे? ए, हमरा तो सियान में फंसा दिया ना। एक तो ते मरत हस कइसे सा पटेल? बता ना। ये फंसी फंसी हमरा फंसा दी। फंसा दी। हैं? ओ लइका का कहाथे? ए मन मोला फंसा दी का? हाँ? कब कब मेला से आना जाना करते हैं तुम्हारे? मैं नो हूँ मोर बाप। हाँ? कब के तुम्हार लटर पटर चलत हे रे? ए टूरी गे रिहिस ना, एक झन लड़का, दूसरा। दूसरा? तेला बतात हे। अच्छा, दूसरा लड़का संग गे हे? त? अरे। तुमन मोला फंसोथो। बता, बता, नोनी, बता। डोंगरगढ़ में माँ बमलेश्वरी के सामने सात जनम साथ निभाहूँ कहिके वादा करे हे बाबा। सात जनम? अउ इका तो एक जनम में ठिकाना नहीं। ठिकाना नहीं हे। अउ कोई अगले जनम में कुकुर पीला होगे त? चपका के बाद नहीं पचले। दक्षिणा में। हाँ। नंबर नंबर नहीं हे टूरी। हावे भांटो। बड़ लगाथों फेर नहीं लगे भांटो। ब्लैक ब्लू कर दे का? अरे, ब्लैक लिस्ट में डाल दे भाई। हाँ, वो मोर मोबाइल में लगा तो। दिखा रे। महूँ चलाथों आजकल स्क्रीन टच। ओहो, कतिक के कोतवाल? ओ, चोराल हरे। वाह। जात हों। जात हे। वो घंटी जात हे। जात हे, जात हे। शांत। हाँ। हेलो। हेलो। उठा डारिस, उठा डारिस। बला, बला। बला, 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 बला। हेलो। हेलो। अटकत हे। हेलो। आवाज क्लियर नइ आत हे। हेलो। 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 तुमन हेलो। हेलो। त वो टाइम चलो। हाँ, कहाँ जाना है कोटवार? ओ, हमर गांव में जबरदस्त हे मीटिंग। मीटिंग होत हे? हाँ, पूरा मनई के हिसाब किताब। अच्छा, त हमर का बाबूजी गे होही ना? का हे, आँखी कमजोर हो गे हे? हाँ। त ए साल गांव भर के तोला चुनबो। त का मैं लकड़ी लकड़ी ते मैं चुन दूँ जी? अरे दादा, पटेल चुनबो। त हमर घर बाबूजी के रहत ले मैं कैसे पटेल बनहूँ यार? अब नवयुवक चुनना हे ना। नहीं, ये मैं बाबूजी के रहत ले नहीं बनहूँ, मैं हर जाना हे मोला। चल। अरे नहीं ना यार, मैं धमतरी जा ना। अरे नहीं जाना हे ना। तोर तेला कहाँ सुने हस? मोबाइल में। अच्छा। ए पटेल, आगे, आगे, आगे। सरपंच। हाँ। अब मीटिंग में मजा आही। अबे दोनों पक्ष हो गए भैया। अरे अब दोनों पक्ष हो गए। हाँ। अब वो काकर टूरा हे, अब फैसला में मजा आही। हाँ। तोर बात में दम हे पटेल। मोर में दमे रथे बाबू। वो काकर टूरा हे। चाहे वो काकरो घर टूरा हे, न्याय तो न्याय होही, अन्याय हे अन्याय होही। हाँ। चाहे वो काकरो घर टू ए सरपंच, आज के मीटिंग में मजा आही। हाँ, हाँ, हाँ। कस रे कोतवाल, मैं तो गांव पटेल हूँ। हाँ। ते मोला एक बार नहीं 10 बार बैठक में बलाबे। हाँ। मैं हूँ, मैं तोर गांव के माई पीला ठेका लड़े ना, माई पीला रे। ते का बोले हे? वो काकर टूरा हे। हाँ। ते तोर टूरा हे। एकरे फंसे हे नहला ऊपर। हाँ। त जोड़ी एकदम जात फंसत हे रे। त सब्बो हा। ओहो, सरपंच। हाँ। ये दिन बैठ के चौड़ी में फैसला करे हूँ। सही बात हे। कई ठन फैसला करे हूँ। हाँ। काकरो सन अन्याय नहीं होन देंव। हाँ। पर आज मोरे लड़का के ऊपर आरोप लगे हे। हाँ। अउ मैं ह फैसला करहूँ। ये दुनिया का कही, पटेल के टूरा ताय गा, कहीं कर दी तब ले बना दी। हाँ। ते कले नहीं बबा हो, आज के फैसला ला तुमन करहू। काबर? तुमन गाँव सियान हो जी। हाँ। तुमन सियान हो गाँव। हाँ। फैसला ला तुमन करहू, आज मैं बैठ के सुनहूँ। ठीक हे। हाँ। सही बात हे। कैसे कोटवार? हाँ। चाहे पटेल ह के लइका रहय, हाँ। चाहे कोटवार ह के रहय, हाँ। चाहे सरपंच के रहय। भाई, न्याय मतलब न्याय। न्याय तो न्याय होही। हाँ। एक काम कर, हाँ। कहूँ गाँव कोटवार हस। त मैं नो हों। दुनिया जानत हे। वैसे ही कहा तो का? हाँ। गाँव कोटवार हस, जिम्मेदार व्यक्ति हस। हाँ। कहूँ सियाने हस। हाँ। ना? हाँ। लइका ल तहूँ पूछ सकथस। त मैं नहीं पूछ सकों? अरे पूछ तो कहात हों लइका ला। त उही ला कहात हों। जा पूछ। हर हमेशा कोई भी जावे, एकदम गिरा के बोलथस मोला। वाह। यार, मोला अच्छा नहीं कहीं चीज हे। कोई भी जगह गिरा के बोल दिही मोला। अरे! बोल ना कोटवार, का बात हे? हाँ, तैसे कर। हाँ। ये समझ में गीता हे। अच्छा। ये गीता में हाथ रख के बोल। हाँ। चार समाज के बीच में। अच्छा। जो कुछ कहूंगा, सच कहूंगा, झूठ के सिवाय कुछ नहीं कहूंगा। अरे, सच के सिवाय कुछ नहीं कहूंगा। बोल ना। वाह। बोल, एला बोल ना। सुनत हस कोटवार। हाँ। ते आज हमन ला मीटिंग बला ले कोटवार। हाँ। हमन ला ते बने बने पहिनत ओढ़त देखथस। या। बने बने खात पियत देखथस। वाह। बने बने आदमी सन रेंगत देखथस कोटवार। हाँ। ते हमर ऊपर जलथस कोटवार। आज तोर मीटिंग में नहीं रहन कोटवार। चल बाबूजी। कबीर तेरी झोपड़ी गलकटियन के पास, जे करही ते भरही। ते काबर होथस उदास, चल। अरे मैं उदास नहीं हों कोतवाल, अरे मैं तो सैंपल देखत हों रे, ए टूरा कैसे करथे कहीं। हाँ, मोर कर एक से एक नियाव। सोझ में बताबे अउ टेड़गा में बताबे। पूछ रे कोटवार, पूछ, पूछ। ते नहीं बताबे, हाँ। तोर बाप ला बताना पड़ही। वो ह गलती करिही, मैं ओकर बाप ह बताहूँ रे। नहीं, बात के लाइन ला। अरे लाइन वाले। रे, हाँ कोटवार, का बात हे? ना, ना। ये का हे? वो तो हार हे कोटवार। का काम आथे? ये तो भगवान में चढ़ाए काम आथे अउ शादी में काम आथे कोटवार। हे, जान दे रे, जान दे रे। ए का हे? वो तो चाकू हे। का काम आथे? ये तो मर्डर करे काम आथे। वाह। अउ आलू पोले काम नइ आय? अउ एमे तोला कोन सा चीज पसंद हे? ये चाहिए कोटवार। वाजिब में पसंद? ते गलती नइ करे हस। हाँ कोटवार। तोर सकल बतात हे, लड़की तोला जबरन फंसात हे। हाँ। हे नहीं? हाँ। अउ ते शिक्षित आदमी कहाँ गलती करबे? हाँ कोटवार। ते गलती नइ करे हस। हाँ। ये चक्कू ल धर। अउ ये चार समाज के बीच में फोड़ दे। कोटवार। वाह, गलती ते करबे। वो पढ़ में रहूं, अरे होशियार। चल ठीक हे कोटवार। एक, दो, अबे तीन। बाची, बाची, बाची। अपन दादा जी ला फोन दे रहिस हे। कोतवाल चाकू धरा दिस अउ ते दौड़ के किट, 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 किट। कहीं ऊंच नीच हो जाते, धपोर देते अभी। सियान मन के मुड़ में फांदा लाद रख देते। एकरे बर पढ़ाए लिखाए तोला, हजारों रुपया खर्चा करके जायदाद ला बेच के पढ़ावे, एकरे बर पढ़ावे। बाबू, जिंदगी में कभी किसी से प्यार मत करना। राइट। सुने, जिंदगी में कभी किसी से प्यार मत करना। हाँ। यदि गलती से हो जाए तो इनकार मत करना। हाँ। अरे चलना संभल कर उन राहों पर। हाँ। इस तरह किसी की जिंदगी बर्बाद मत करना। अरे पागल। चाकू धर के दौड़त। ए चक्कू ला। बेचारा तोर बाप ले भोंक दे रहे। ए लड़की से ते मोहब्बत करे हस? हाँ कोटवार। प्यार करे हस? हाँ। अभी में कहीं नहीं बिगड़े हे। ये चार गंगा चार समाज बैठे हे, हाथ जोड़ के क्षमा मांग ले बेटा, तोला माफ कर दिही। हाँ बाबूजी, मैं वो लड़की ला प्यार करे हूँ बाबूजी। हाँ बाबू, अभी प्यार समझ आत, चाकू धर के दौड़े तो समझ नहीं आइस। कोतवाल चाकू धरा दिस सब दौड़ गे। कोतवाल कोई कह देतिस, जा रे बाबू, वो कुआं में कूद कहिके, कुआं में कूद देते जाके। वो कहाँ कूदती? बाबूजी। कितने पत्थर बांधे रहते हैं। ए, सरपंच। हाँ। हम ज्यादा समय नहीं लेन भाई। नहीं, नहीं, नहीं। है नहीं? हाँ। अब लड़का कबूल कर दे रहिस। हाँ। वो गलती करे हो कहीं। गलती कर रहे हैं। है नहीं भाई? हाँ, हाँ। अब एक ठन एक गलती। हाँ। अब एक ठन गलती सियान मन करे। सियान मन से घलो गलती हो गई। हाँ। हाँ। मंडल, ए मंडल के लड़की। हाँ। पटेल के लड़का। हाँ। इकर मन के अधिक दोस्ती रहिस हे मंडल अउ पटेल के, दोस्तीदारी ला रिश्तेदारी में बदल दिस। हाँ, हाँ, बदल रहे, बदल रहे। हाँ, हाँ। अक्की बाबा रहिस लइका मन हा, तब के बर बिहाव कर दे। अच्छा, अच्छा, बाल विवाह। बाल विवाह। अरे, इकर तो ऐसे अच्छा किस्मत हो गे, जे भगवान ह मिला दिस। हाँ। मित कोई दूसरा लड़की, कोई दूसरा लड़का होतिस ता। भाई के धाय धाय बोहा जातिस। बोहा जातिस। त ऐसे करथन। हाँ। ओ, ये चार समाज बैठे हे। बैठे, बैठे। लइका मन तो शादी ल नइ जानत हे। हाँ। समाज जानत हे। समाज जानत हे। त ये हार फूल डलवा देथन। हाँ, हाँ। अउ लइका मन ल जनवा देथन। बिल्कुल, जनवा दे, बिल्कुल। जनवा दे। खही का महिराज करही। समाज के काम जोड़े से काम हे गा। है नहीं? हाँ, हाँ। अरे दोगला मंडल बहुत बड़े गलती करे। हाँ। बेचारा पटेल ला गौना के दिन तिथि धरा बर गेंव कथे। गे रहेंव बाबा। गौना मांगे बर। हाथ जोड़ डरे हंव। अरे बालपन में बिहाव कर डरे हन। हाँ। ओला सुधारे के एक मौका घला रहिस हे। हाँ, हाँ। गौना मांगे गेंव। हाँ, हाँ। बार बार अर्जी करेंव, बिनती करेंव। ओहो। घर ले निकाल दिस धकिया के। ओहो। धक्का मार के निकाल दिस कथे भाई। अरे धक्का मार के निकाल दिस मंडल। रोथे पीछे। अरे राम, राम, राम। मत रो पटेल। ओहो। मत रो। मैं कहाँ रोवत हंव रे? अउ रोवत कहीं में है तो होता ही तरी। ए, चंपा, इधर आओ। ए, बसंत, इधर दो दर्शन। इसको धरो, इसको पकड़ो। तहान एला कइसे करहूँ भाटो? कइसे करहूँ है क्या? त अउ एको घाव नइ डारे हस। घाव डारे हस। ओ बचपना में बिहाव होए हे नान नान में। हाँ। जान डारी लइका। हार ला कथों। वाह, हार ला नइ जानी। देखो, जइसे मैं मंत्र पढ़ूंगा, ते एक नरी म डारबे, ते एकर नरी म डारबे, ते एकर पाँव परबे, अउ ते एकर पाँव परबे। तन दे, तन दे। काय? ओ भगवान के पाँव परी, एकर पाँव परी हे। घुचना वधा कर दे हे। वाह। देखो, मैं मंत्र पढ़ रहा हूँ, गायत्री मंत्र। बोलो गायत्री माता की। ओम, ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं। भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। एक दूसरे के गले में हाथ डाल दो। शादी हो गया, ताली मारो। हे, ताली मारो, ताली मारो, ताली मारो, ताली मारो, ताली मारो। बोलो शंकर भगवान की। शादी हो गया, अपने अपने माता पिता पाँव पर लेव बेटी बेटा हो, अपने अपने दाई ददा पाँव पर लेव। ले कोटवार, आशीर्वाद दे कोटवार। तोर जुगुत ला जमान देव रे। हाव कोटवार। छट्ठी के मत भुलाबे। काला कोटवार? ए मन ला सब आधा आधा तहूँ पियाबे। ले चल, ठीक हे कोटवार। आई पाँव परे। देख न डबल शरीर के सारी। चपक दे। कट गे तोर सफ्फा बीमारी। जा तोर ससुर के पाँव पर ले नोनी। खुश रहो बहू, मुँह लिही तन देखाहू। वाह, वाह, कोतवाल। ओए। अरे जइसने मोर बेटा, तइसने मोर बहू। बहू। अउ इही बहू ला हमर छत्तीसगढ़ के भाषा में का कथन? बोहो। पहिली के सियान मन जानथे, छोटे बोहो हे, ए दे मोर बड़े बोहो हे वो। अइसे कथे, त बोहो काबर कथे? अवइया जवइया, खेत खार, बइला भइसा, सास ससुर, ननंद देवर, अउ यहू कुल, मने मइके कुल अउ ससुरारी कुल, सफ्फा के भार ल तोर मुड़ में बोहो। अब ए भार ल बोही डरे ते बोही डरे, हैं? अउ नी बोह सके ते बहू बोहो, बोहाय। समझे करो कहीं चीज ला, गिच गिच कर देथो। लड़की जात मन एक फूल के जात होथो, लड़की मन एक फूल के जात होथो। फूल को देखकर भौंरा हजार बार चक्कर लगाता है, फूल को देखकर भौंरा हजार बार चक्कर लगाता है, रस पाने के बाद भौंरा वहां से भग जाता है। बन गे त बन गे, पटरी मार गे त बन गे। तभी धारे धार बोहा जाथे। बोहा जाथे वहाँ। समधी, मोर से बहुत बड़े गलती हो गे समधी, माफी देबे जी। लाख करे चतुराई, करम के रेखा मिटे न भाई। हाँ। तन धन गया तो कुछ नहीं गया। गया। अब ये तन गया तो कुछ गया। और इज्जत गया तो सब कुछ गया। मंडल, ते मोला माफी मांग के अपन आप ला शर्मिंदा करत हस। हाँ भाई। ते याद कर, वो दिन के बात ला याद कर, जे दिन ते हम जनम धरे होबो, हाँ। वो दिन भी हमला समाज के जरूरत पड़िस होही? नहीं पड़िस हे, पड़िस। जे दिन हम मर जाबो, वहू दिन जरूरत पड़ही। वहू दिन हमला समाज के जरूरत पड़ही। पड़ही। हाँ भाई। जे दिन लइका मन के बिहाव करेन, वहू दिन चार झन समाज रिहिस। रिहिस, रिहिस। जे दिन तोर घर ले बहू ला बिदा करा के लेग जाहूं, वो दिन भी चार झन समाज ला धर के आते हूँ। हाँ भाई। ते समाज के अपमान करे, वो समाज के, जे हमला मरना है या हमला जीना है, कोई मतलब नहीं है कहाथे। नहीं, वो समाज के माफी मांग। मांग। ते मोर का माफी मांगथस? देखो दाई ददा हो, मोर से बहुत बड़े गलती हो गे भाई, माफी दो, माफी दो। ले समधी महाराज, जोहार ले। जोहार ले, जोहार ले। ए चंपक माँ, चल माफी दे। देख, तुमन हमारा बेटी मांगे ला रही, अब मैं जो कुछ भी कहे हूँ, ओला तुमन गठरी बांध के मत धरहू। मोर से बहुत बड़ी गलती हो गे, मोला माफी देबे भाई। नहीं, ये दरी जेवर बनिया हो, बहू बाहर लेगत हो। एला कथे जननी। जन्म देने वाली। जन्म देने वाली जननी। जनम तो पशु पक्षी मन घलो दे देथे, हैं? जनम देना सरल बात हे, जनम दे के ओला रंग रंग के सुविधा देना सरल बात हे, अउ संस्कार देना बहुत कठिन जाथे। आज अगर लइका संस्कार मिलतिस, ते आज ए दिन हम देखे बर नहीं मिलतिस, हैं? तेकर भुगतना भुगतत हे, हैं? अउ तहू मन ला कहत हंव, जनम देथो, जनम दे के रंग रंग के सुविधा देथो, मोबाइल देथो, एमन सब सुविधा हे, हैं? ओकर साथ साथ संस्कार भी दे, ताकि जीवन सफल हो सके। सफल हो सके। ए सरपंच, तोर बेटा, तोर बहू, अब संभाल बेटा। देख बसंत। हाँ बाबूजी। जे दिन घर से निकले रहे बेटा, वो दिन भी कुछ बात बोले रहे हूँ। बोले रहे बाबूजी। अउ आज भी कुछ बात बोलत हूँ बेटा। हाँ। ये दुनिया के साथ रहना है। हाँ। ये दुनिया में जीना है। जीना है। ये दुनिया के रीति रिवाज और परंपरा, हाँ, और संस्कार ला ते अपन साथ रखबे, तो तोर जीवन सफल हो जाही बेटा, अन्यथा अंधकारमय जीवन हो जाही। नहीं बाबूजी, बिल्कुल बनाए रखहूँ बाबूजी। जाओ, खुश रहो, आबाद रहो, मस्त रहो, स्वस्थ रहो। सुनो ना चंपा।